तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और संगवारी हो, हमेशा मोर शुरुआत जय जोहार, जय छत्तीसगढ़ से होथे, आप मन जानते हो। और आज एक बहुत बड़ा फैसला ले बर आप सबों के बीच में आए हूँ मैं, हाँ, कि मैं ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री छोड़ना चाहत हूँ। ये अपन दिल से लेत हूँ फैसला, बहुत सोच समझ के लेत हूँ। और बहुत बड़े बात हरे मोर बर कि अपन मन से इंडस्ट्री में आए हूँ और मैं अपन मन से जाना चाहत हूँ। लालन बेटा तैं तो सिधवा लाल रे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ मोर सब्बो संगवारी मन ला। तो संगवारी हो, आज के वीडियो में अपन लास्ट तक बने रहिहा। आज मैं कुछ भी हंसी मजाक नहीं करने वाला हूँ, एक सही बात ला बताने जात हूँ संगवारी मैं, हाँ। तो आप मन वीडियो में बने रहिहा। देखा संगवारी हो, अमलेश नागेश भैया के आंख में आंसू देख के बहुत ज्यादा बुरा लगत हे मोला। ये भुइयां के लालन बेटा तैं तो सिधवा लाल रे। त संगवारी हो, मैं 2 से 3 दिन हो गे इंस्टाग्राम में रील्स देखत हूँ तो पूरा अमलेश नागेश भैया के रील आत हे, ओकर आंख में आंसू साफ दिखत हे संगवारी हो। वो तो दिखबेच करही यार, कोई भी अपन जो भी कंटेंट है ओला लेके आगे बढ़त हे संगवारी हो, त बहुत आदमी बोलत हे और मोला खुद बहुत ज्यादा बुरा लगत कि आप मन के सामने मैं बोलत हूँ त मोर खुद आंख में आंसू आत हे संगवारी हो। कभी मैंने चाहा तुझे खुद से ज्यादा। त संगवारी हो, आप मन अमलेश नागेश भैया जरूर सपोर्ट करिहा और जरूर करा और वीडियो वायरल करा और सबो झन सपोर्ट करा और वीडियो में कमेंट करा और आप मन ला सब वीडियो के आप मन ला पूरा लास्ट तक बने रहिहा। आप मन ला वीडियो के अमलेश नागेश भैया के पूरा एक कहानी ला आप मन ला बतात हूँ मैं। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और संगवारी हो, हमेशा मोर शुरुआत जय जोहार, जय छत्तीसगढ़ से होथे, आप मन जानते हो। और आज एक बहुत बड़ा फैसला ले बर आप सबों के बीच में आए हूँ मैं, हाँ, कि मैं ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री छोड़ना चाहत हूँ। ये अपन दिल से लेत हूँ फैसला, बहुत सोच समझ के लेत हूँ। और बहुत बड़े बात हरे मोर बर कि अपन मन से इंडस्ट्री में आए हूँ और मैं अपन मन से जाना चाहत हूँ। और ये फैसला मैं काकरो व्यक्तिगत या फिर कुछ चीज़ के कारण नहीं, मैं सबके भलाई सोच के ये सब फैसला लेवत हूँ। हाँ, मैं हाँ जब इंडस्ट्री में आ रहे हूँ, ओकर से पहले मैं टिकटॉक कर रहे हूँ, फिर यूट्यूब, फिर आप मन के प्यार मोला यहाँ लाइस हे। मैं हीरो बने बर या फिर पैसा कमाए बर इंडस्ट्री में नहीं आए हूँ, बस मोला कुछ अलग दिखाना रहिस हे। जतना मोला आथे, मोर से बनिस, उतना दिखाए हूँ। मोर सौभाग्य हरे कि मैं आप सबो झन के आशीर्वाद में दुलार लगातार पात हूँ, आज भी पात हूँ और आगे भी चाहूँ। आप मन इतना ब्रांड बना रहे हो, मोला बनाए हो, तो आप मन हमेशा मोर दिल में जगह बनाए रहो। भैया, हमन तोर दिल में बसे हन, बसे रबो और तोरा जरूर सपोर्ट करबो। मैं मोर बारे में बता देता हूँ। मैं एक सुकून परस्त इंसान हरों, मोला सुकून बहुत ज़्यादा पसंद है और मोला वो हर काम आथे जेला मैं कर सकता हूँ। तो मैं बहुत जल्दी छोड़े के दम रखता हूँ। तो हमेशा कई ठो काम छोड़ रहे हूँ। तो ये काम में भी मोर मन नहीं लगत है इंडस्ट्री में कि काम तो करत हन, लेकिन उतना खुशी नहीं मिल पात है। खुशी नहीं मिले के बात का है संगवारी हो, गाली गलौज सबसे बड़ी गंदी बात है संगवारी हो। काबर गाली गलौज देथा यार, जाति भेदभाव नहीं देखा जाए यार, ऐसी करिहा तो हमर छत्तीसगढ़ आगे नहीं बढ़ पाए। देखा कतना दुख होत होही, एला मैं जानत हूँ, आप मन जानत हो, ये जेमन ओकर दर्द भरे। ये भुइयां के लालन बेटा तैं तो सिध। हाँ, नाम थोड़ा से कुछ कुछ वर्ड के साथ जोड़े जाथे, जेमे गाली गलौज भी करत हावे, तो कमेंट वमेंट आथे तो मोला अच्छा नहीं लगे कि मैं सुकून से काम करे आदमी हूँ, ना मोला कुछ चीज़ के लालच है, ना काकरो से जलन हवे, ना कुछ ईर्ष्या नहीं है। मैं तो सब जन के भलाई चाहता हूँ हमेशा शुरू से। अगर पैसा ही कमाना रहतिस तो मैं यूट्यूब में ऐड करता हूँ रमी सर्कल करके, उतना भी बहुत पैसा कमाते हैं, लेकिन आज तक मैं ऐड नहीं करे हूँ, सिर्फ कॉमेडी दिखाना है करके आत रहे हूँ ना। आप सब झन से कभी पैसा नहीं ले हूँ मैं, तो बहुत अच्छा लगे सत्य का दिन ले मैं दुलार देते रहते। और संगवारी हो, ये फैसला एकर सेती लेत हूँ कि कुछ जगह में जो मोर फैमिली है, माँ बहन, ओकर ऊपर भी गाली देते हैं, तो ये सब चीज़ नहीं सहन कर सकूँ कि जिकर मैं काम करता हूँ, ओमन ला गाली दिलाऊँ। मोला तो चल जाही, कोई दिक्कत नहीं है। और मैं हीरो असन तो दिखों नहीं कभी, और मोला हीरो बनना भी नहीं है कभी। बस मोर काम रहिस हे फिल्म मन में काम करे के। मोला लिखना बहुत पसंद है, ओला एक्ट करे बर आदमी नहीं मिले तो मैं करत रहे हूँ। अब वो सब आप सब झन ला पसंद आथे तो ओकर बर मैं हा फिल्म में भी काम करूँ। हीरो जैसे दिखूँ वाला तो बात ही नहीं है, ना कभी दिखना चाहूँ। पहले भी इसने नॉर्मल काम करके जिंदगी चलत रहिस हे, वैसने आगे भी चलही। तो संगवारी, आप सब झन से मैं माफ़ी मांगहूँ कि अगर कहीं वाकई में दिल दुखाए हूँ तो आप सब झन मन माफ़ करहू। और अभी ही मोर फिल्म लगे है टीना टप्पर, आप मन हा जानत हो, 24 जनवरी से आपके नज़दीक के सिनेमा घर में। तो बिल्कुल आशीर्वाद मया दुलार दो। एकर बाद शायद ही मोर फिल्म आही और मोला हिंदी ज़्यादा नहीं आए तो मैं छत्तीसगढ़ी ही गोठियाथूँ। ज़्यादा पढ़े लिखे भी नहीं हूँ, लेकिन काम सब आथे मोला, सब काम कर डारहूँ। तो बस आशीर्वाद मया दुलार दो। अभी फिलहाल तो टीना टप्पर चलत हवे हमर फिल्म आपके नज़दीकी सिनेमा घर में। ओमे सिर्फ मोर काम देखहू कि मैं हा कतना पन काम करथों, कतना पन काम करथों, स्टोरी लाइन या फिर, हाँ, बड़े कलाकार, छोटे कलाकार ऐसे करके बोलते हैं, वैसे कोई नहीं है, सब गांव देहात के ही आदमी हरे। और जनता ही बनाथे, जनता ही उतारथे। लेकिन मोला कभी चढ़े के शौक नहीं है, ना कभी उतरे के शौक नहीं है। मोला कोई मतलब नहीं है काकरो से। मोला सिर्फ मतलब है कि मैं ओमन ला हंसा पात हूँ, हंसात हूँ, और आगे भी हंसाए के कोशिश करत रहूँ। ऐसे नहीं है कि मैं हा इंडस्ट्री छोड़त हूँ तो यूट्यूब में काम नहीं करहूँ। वो मोर शौक रही, जे दिन मन करही वो दिन डालहूँ, नहीं रही तो नहीं डालहूँ। जेला देखना रही वो देखही, नहीं देखना रही मत देखे, कोई दिक्कत नहीं। जब स्टार्ट करे रहेंव तो ये थोड़ी सोचे रहेंव कि मैं हा नाम कमाहूँ, ऐसे स्टार बन के जाहूँ, ऐसे यदि अलग-अलग फोटो खींचूँ कि नहीं। वो तो मया हरे हमर मयारू मन के। तो संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं बोलूँ। तो संगवारी हो, आप मन ये वीडियो देखा कि पूरा का का बोल के अमलेश नागेश भैया के हमर दिल ला ठेस पहुंचात हे। तो देखा, अमलेश के कहना है मैं छत्तीसगढ़ में कमाए बर नहीं आऊँ, तो शायद सब कोई ला ये बात नहीं पता होही, महूँ ल नहीं पता रहिस हे। अभी मोला मालूम पड़िस हे कि अमलेश नागेश एक पिक्चर के 30 लाख से 50 लाख रुपया लेथे। काबर नहीं बोलही, काबर नहीं बोलही संगवारी हो, अपन बतावा। ओला 30 का, 60 का, 80 लाख लेना चाहिए। जब मंजूर है छत्तीसगढ़ के मन ला मूवी बनवाए मा, तो लेहे मा का प्रॉब्लम है? वो कत्तो लेवे ना, तुमन के का जात है? सही बात है ना संगवारी? ओकरे बर कमेंट में सब अनाप शनाप बोलत देख रहे थे। 50 लाख रुपया लेथे। और दूसरा, दू ठन टाकीज ला जो कमाई होही हफ्ता भर के, तेकर कमाई के पैसा ला वो खुद चूज करथे, कथे कि मोला ये टाकीज के पैसा के कमाई चाहिए। तो मैं पूछना चाहत हूँ, जब अमलेश नागेश कमाए बर नहीं आए, तो छत्तीसगढ़ में जितना भी सुपरस्टार आइस हे, तेकर सबसे ज्यादा महंगा प्राइस काकर हे? अमलेश नागेश के। त ते कमाए बर नहीं आए, त एक एक साल में ते पूरा इंडस्ट्रीज ला खरीद डरेस। तो अमलेश नागेश हा अभीच काबर किहिस मैं इंडस्ट्री छोड़त हूँ? एक घंटा पहले ओकर बयान आइस, एक घंटा बाद में दूसरा मन के बयान आइस कि अमलेश नागेश इंडस्ट्री नहीं छोड़त हे करके। मोहित साहू जी के बयान आइस हे। हाँ। दूसरा बात, मोला ये बताओ, अभी लगातार 2 साल तक अमलेश नागेश भाई हा, बेटा हा बिजी हे, कतको पिक्चर साइन करे हे, अगर वो इंडस्ट्री ला छोड़ही। कौन है ये पागल आदमी? त लेवा संगवारी हो, हमर अमलेश नागेश भैया के कुछ और नवा वीडियो में आही मोर पास, त आप मन ला जरूर मैं वीडियो बना के डालहूँ। और संगवारी हो, अमलेश नागेश भैया ला सपोर्ट करबो और करतेच रहबो। और अभी का, जब तक ओकर वीडियो चली तब तक सपोर्ट करते रहबो। मैं तो शुरू से लेकर अंतिम तक ओकर वीडियो देखथंव। एक का 10 रोल करथे संगवारी हो, वैसा कोई हमर छत्तीसगढ़ में नहीं करे, कोई नहीं करे और ना ही कर सके। तो संगवारी हो, आप मन जरूर सपोर्ट बनाए रखू और सब कोई कमेंट करू। हमर अमलेश नागेश भैया ला वैसे छोड़ के जान नहीं देन, बहुत ज्यादा दिल से बुरा लगत हे। ओकर वीडियो अगर नहीं देखे मिलही तो पूरा दिल टूट जाही संगवारी हो मोर का, पूरा छत्तीसगढ़ के मोर दोस्त मन के। सही बोले ना मोर सगा? त लेवा सगा हो, वीडियो ला सपोर्ट जरूर बनाहू, सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ मोर सगा हो। तोर बिना बिरथा।